ऑनलाइन ले मंगाए, ऑनलाइन ले, दिवाली में सजाए बा। अब एला मोर दुकान के अगल बगल में रख दिहा, मस्त दिखही। मस्त सजा देथंव एसो के दिवाली मोर दुकान ला। हाँ, त एला ए पार रख देथंव। अब एक नंबर दिखही गा। एला ए पार कर देथंव। हाँ, बस एक नंबर दिखत चकाचक। एक चीज के अउ कमी हे मोर दुकान में, वो हरे जुगजुगी लाइट। एक, दू, तीन। बस, अब ऊपर ऊपर में एला लगा देथंव, त पूरा जगमग दिखही। मोर करा दिमाग के कमी हे। कतका मस्त जुगुर जुगुर बरत हे लाइट हा। मस्त दिखही दुकान ह मोर। अइसने सजे रथे ना दुकानदारी ह भी, त बढ़िया ग्राहक मन आथे। चल, चल, अभी सटासट लगाथंव। हाँ, एक नंबर दिखत हे गा अब। ग्राहक मन मोर दुकान ला देख के मोहा जही। बेटा दाल वाला। हाँ, का होगे बाबू, का होगे गा? आ ना बेटा, आ तो रे, कनिक एती आ तो। दे चाउर के बोरा चघा नहीं सकत हंव बेटा, आ ना चघा लागबे मियार म। हाँ बाबू, आथंव गा, आथंव। चंदा के चांदनी जइसने अगास म, वइसे रही साथ गोरी सदा मोर साथ म, वइसे रही साथ गोरी सदा मोर पास म। कब होगे मया कब करार, घेरी बेरी सुरता आथे यार। कब होगे मया कब करार, घेरी बेरी सुरता आथे यार। गोरिया रे तोरे प्यार मा, भैया बन जाथे मोर दिल ले गोरी। हे, हे, दादा, एतके सुंदर सजाए हे दार वाला हा। ओ कहाँ हे साला, नइ हे कस लागत दुकान मा। बे दार वाला, कहाँ हस रे? बे दार वाला, कहाँ हस रे? हे, हे। लगत हे साले दार वाला ह नइ हे। अब मोर शैतानी दिमाग में तूफानी आइडिया आवत हे। हे, हे, एक, दो, तीन। भारी फुदका उदका जामे हे रे, पूरा फुदकेन फुदकेन निकलत, देख तो धुर्रा फुदका हा। कोंटा कोंटा बने साफ कर देबे अच्छू, ओही मन म फुदका हा जादा माढ़े हवे। पहिली दिखत हे ती मन ला तो साफ करन दे, तेकर ले नइ दिखत ते मन ला कबे। बे बारूद साले, ओ छानी म माटी धुर्रा माढ़े ते मन ला साफ कर ना। पूरा खिक्का सन ले दिखत हे। हाँ बे बारूद, कर दे ओमन ला साफ रे मस्त। तहाँ ले ओमन चाइना लाइट लगाबो बुगबुगी वाला, एकदम मस्त संजीवनी बूटी कस चमकही तहाँ। तहाँ उसना म रात के कोनो हमन के छानी ला उठा के मत लेग जाही। साला बारूद, तोला जतका कहे जात ओतका कर, तभे तो बढ़िया दिखही घर हमू मन के दिवाली म। हावन तभे कहत हंव तुमन टेंशन मत लेवा। बाबू ला महू ला चिंता हे हमर घर के, 10 झन आदमी मन देखही त बढ़िया दिखना चाहिए। चार झन आदमी मन तारीफ नइ करिस त का मतलब के? हालांकि हमन के घर छानी वाला हे, लेकिन ना, मोर लिए कोई राजा के महल ले कम नोहे, समझे? हाँ, ठीक बोले भाई बारूद। चल, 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 जल्दी लग जा काम म। तहाँ फटाक से हमू मन निकालबो अपन बुकबुकी लाइट ला। हाँ, हाँ, ठीक कहत हा तुमन ह, ठीक हे। देखा अब तुमन ह मोर काम ला। दादा रे, अतके कन कचरा। चला तो बे बच्चू, आ एला ओती तिरियाबो। हाँ, हाँ, चल ठीक हे। अब साफ दिखही सब कोती हा। चला अब जुगजुगी लाइट लगाबो हा। अब दिया हे दिया। 20 रुपया दर्जन, 20 रुपया दर्जन। एक बार लेवा जिंदगी भर पुरवा। आवा का बाबू दिया ले लेवा। आजकल दिया कोन जलाथे वो? एलईडी लाइट के जमाना हे, दिया कोन जलाही? कोन अपन तेल ला खिट्टा करे दिया जला जला के? एकर ले अच्छा तो बुगबुगी लाइट ले लेबो। सब कोती लगाबो, बंद होके बुझा बुझा के बरथे, मस्त दिखथे। अरे बने गोठियात दऊ हो तुमन हा। आजकल लाइट के जमाना आ गे त दिया ला कोन पूछे? तेमा लेको 100-50 के ले लेवा गा। हमन दिवाली मना डारबो। अवो नइ लेवन, नइ लेवन। भइगे ते ओती जा बेचबे। आजकल वइसे भी कोई जलाय नहीं दिया। लेवा गा, ठीक हे भइगे। अब नइ लेवन कहत हा त अंते जाके बेचबो गा। आओ, आओ दीदी, ते उदास मत हो। तोर जतका दिया ला मैं बिसाहा। हे साला बारूद, ते कइसे करबे जतका दिया ला? एती संझा कन जुगजुगी लाइट लाबो काथन त तें काबर दिया बिसाहा काथस? ये साला बारूद पागल हो गे हे का रे? बाबू रे, 500-1000 के तेल नी बचे, दिया लेबे ता। तू त बाबू रे, तें लाइट लेबे जुगजुगी बल्ब, तेहू 700-800 ले कम म नी आए। अउ ऊपर से बिजली बिल दिखही ते अलग हे। अउ बिगड़ भी जाथे, तार मन ह साट वाट हो जाथे, करंट में चटके के डर रथे। अउ सरकार कहत हे कि बिजली के खपत बहुत होथे, त हमन ला बिजली बचाना चाहिए। अउ वैसे भी दीपावली ह दिया के तिहार हे, बिजली के नोहे। ए बिचारी मन ला देख, ए मन ह तिहारेच मनाए बर दिया बेचे आथे। अउ सब के सब इसने लाइट ला बिसाही, ए मन के दिया ला कोनो नइ लिही, त ए मन तिहार मनाए पाही का? अउ वैसे भी दीपावली में दिया जलाना चाहिए, ना कि लाइट। एकर से सकारात्मक ऊर्जा उत्पन्न होथे, ना ही कोई नुकसान नइ हे एमा। कतेक कन तेल जल जही? 2 किलो, 3 किलो, अउ का, ओकर से ज्यादा का होही? अउ दिया नुकसान होए वाला कछु बाते नइ हे, ना ओकर से कोई नुकसान नइ पहुंचे। अउ प्राचीन काल में ना, जब राम भगवान ह श्रीलंका से जीत के आइस हे, त अयोध्या वासी मन ह दीपावली मनाइस हे दिया जला के, ना कि बुगबुगी लाइट जलाइस हे। त हमू मन ला वही नियम फॉलो करना हे, दिया बिसाना हे अउ दिया जलाना हे। अउ ओइसने नइ सोचस त कम से कम ए बिचारी गरीब आदमी मन बर तो सोच। तुमन बड़े बड़े कंपनी मन ला कतेक अमीर बनाहा रे। छोटे छोटे दू पैसा कमाथे तिहू आदमी मन ला ध्यान देवा। तुमन के वजह से कोनो दीपावली मना पाही, ओकर से बड़े खुशी के बात का हे? मोर बर पापा फटाका बिसाए पैसा दे ना, ते पैसा के दिया बिसा देवा। तुमन अपन पैसा बुगबुगी लाइट बिसा ते बिसा लहा, लेकिन मोर बर दिया बिसा देवा, मैं दिया जलाहा। ये होइस ना का बात बारूद भाई के। सही बात बोलेस भाई बारूद तैं हा, मैं समझ घलो गेंव काय कहना चाहत हस तेला। अब हाँ सा दीपावली में दिया जलाबो। ले वो दीदी, दे हमन ला 500 रुपया के दिया दे। आ भाई अच्छू बच्चू। का हो गे दाल वाला तोला रे, ते कइसे कुकुर सही हफरत हस? ओ ना मैं चाइना ले 1000 के लाइट मंगवाए रहेंव भाई। दीपावली में मस्त सजाहा कहिके लगाए रहेंव अपन घर के मुहटा मेरा। अउ एती बाबू एक कनी कंधा में कनी बलाइस, मैं गेहेंव ना। बाहर आके देखेंव त जतका लाइट गायब हो गे रिहिसे यार। कोनो ला एती ले लेकर जात देखे का मोर लाइट ला? अब्बड़ अकन बुगबुगी लाइट अउ क्रिसमस ट्री रिहिसे दू ठा। अबे साले दाल वाला, दीपावली ह दिया के त्योहार हे ता, तैं बुगबुगी लाइट ला काबर जलाथस? चल एक दिया बिसात आहूं हमन के संग मा। कोने तें चोरा के लेगिस त ठीकेच करिस। हालांकि तें 1000 के लाइट बिसा रहे, लेकिन ओमा कई हजार के बिजली बिल आ जातिस। अउ जान मार के खतरा अलग हे, करंट वरंट मार देतिस ता। अउ ऊपर से दिवाली तिहार कस तोला फील नइ आतिस। दिवाली ह तोला लाइटे लाइट म देखते ना, त क्रिसमस त्योहार मनात ह कस लागतिस। हाँ यार भाई, तुहू मन सही कहाथा। बाबू मोला पहिली के समझाइस हे, दिया विया बिसा लेबे बेटा कहिके, लाइट वाइट मत बिसा कहिस। लेकिन मैं ह चूतिया चोदू आया, जो कि उही ते बिसाए। ले जा, ठीक हे, बिसा डारेस त कछु नइ होय। अब एती 200-400 के दिया बिसा ले, त हम फुल मस्त दिवाली मनाबो। हाँ भाई बच्चू, त ठीक कहाथस। दे तो वो दीदी, दे महू ला 300 के दिया दे। हाँ भाई, रुका, ये दे निकालत हंव। हाँ त संगी हो, एसो के दिवाली म तुहू मन ह दिया लेवा। अउ कोन कोन पिछला वीडियो म कमेंट करे ते मन के नाम ला लेवत हन। दीपांशी यादव बिलाईगढ़ से, सचिन आर्मो, राजेश कुमार मल्होत्रा, सौरभ पटेल कुर्रा से, रोहित भास्कर पेंदी मस्तूरी, नारायण सिन्हा डोंगरगढ़, शरद यादव खरोरा, उमेश कुमार कोसरिया, राघव भैया बिलासपुर से, रोशन फोटोग्राफी, उमेश कुमार वर्मा, नितेश पटेल तुसमा से,